ओकर पेट में होगे बीमारी, ओकर पेट में उमड़ गे पीरा, ओकर पेट में उमड़ गे पीरा। कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? अपन हाथ में दुख पाथा, अपन हाथ में दुख पाथा। कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? अपन हाथ में दुख पाथा, अपन हाथ में दुख पाथा। ज्ञान गंगा में नहाए नहीं तला फोकट गंवा डारे रे, तैं फोकटू जनम गंवा डारे ना। तैं फोकटू जनम गंवा डारे ना। काबर फोकट जीवन गंवा डारे ना। काबर फोकट जीवन गंवा डारे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाम्हन पेट पीरा मलथे कलथे तेन लग गे। कहे लगे बमनिन कथे, हत तोर अनाड़ी डोकरी, कहाँ कहाँ दवाई दे दे। हाँ, भले मैं एकर मार में मर जातेंव, लेकिन एकर पीरा नी सकात हे, मोर हीरा गंवा जाही। फेर गे डोकरी करा गा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जाके डोकरी कहे लगे, दाई, का दवाई दे, मोर घर वाला खटिया म पच गे। अरे त खटिया म पच गे तब आथस, ए दाई, ए ददा कती तहन आ जाते दाई कहा। ए ले, ले दवाई लेके जा, ए दवाई खवाबे तहन बने हो जाही। वो दवाई लान के खवा दी, पाहन अउ बमनी प्रेम से जीवन बिताई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जनम ले हे ते मरबे करही का। अब मरी तरी धर्मराज कर खड़े होगे। कोन? ये बमनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब खड़े होइस तब कहे लग गे चित्रगुप्त ल कथे, चित्रगुप्त कथे, काय महाराज, ए बमनी का पाप करे हे रे? कथे, एके ठन पाप करे हे। कइसे? पति से प्रेम चाहे बर ए पाउडर खवा हे कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अकारण प्रेम चाहे बर अउ पाउडर खवा हे महाराज, अउ पाउडर खवाइस तेमे पति ल पीड़ा होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कहे लग गे, काम के अग्नि म अतका जल गे कि दवाई के उपयोग करे। एक काम करो, एला गिरगिटियो नीम डाल अउ खौलते तेल को पियाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, देखे, जबरन के दवाई खवाबे तेला काय पिए लागथे तेला? डबका तेल। अब गिरगिटियो नीम डार दे, जीवन भर पानी च मत पिए। देख, नानमुन बात, वो टेटका मन पानी नी पिए। अच्छा, जेठ बैसाख के दिन, अउ घाम करत हे, अउ प्यास लागही नी, त टीप रूख में चघथे, उहाँ पड़ाक ले गिर जाही। अउ पड़ाक ले गिरही, तहन प्यास बुझा जाथे ओकर। वो टेटका के। नानमुन बात हे, काली तहू मन उसने करके देखहू तो। प्यास लागत रे, मैं छत में चघत हूँ। प्यास नी बुझाय, हमी मन बुझा जबो ददा। सब ल भगवान अलग-अलग पावर दे हे जी। सांप के दू ठन जीभ, सांप के दू ठन जीभ, हमर मन के दू ठन नी बनाइस कथों। वो एके ठन जीभ हे, खवई के मारे चांटे सही करत हन। दू ठन रतिस त परोसी के नी बांचतिस ददा। हे नी? सांप के दू ठन जीभ, अब द्रव्य पदार्थ सकेल देथे, वो चांट, कहीं द्रव्य गिर गे, त ओला चांट के सकेल दी, हमन सकेले सकबो? अभी कोई झन ला चाय चला दे, अउ चाय उलन गे ता, लानो चाय उलन गे कथन, त कथो का तुमन, चांट लेना, वो काला बनात हो कहे। हंस के चोंच में पावर, दूध अउ पानी ल अलग कर देथे वो। हाँ, चोंच ल बोरही, दूधे दूध ल पी दिही, जतका पानी तेला अलग कर दिही। कइसे? हंस के चोंच में पावर। अउ हमन रोज दूध चाय पियत हन, त दूध अउ पानी ल अलग करे सकबो? एक ड्रम दूध अउ पानी ल मिला दे, अउ आदमी थोथना ल साल भर बोर दे रहू। वो मर जाही, फेर अलग करे नी सके ददा। दूध अउ पानी ल अलग करे सकबे? त भगवान सब ला अलग-अलग पावर दे हे जी। हाँ, चिरई मन में नानमुन विवेक हे कथस, वो चिड़िया मन में। ये जंगल, वो जंगल चरे ल चल दिही, ये डोंगरी, वो डोंगरी, अउ सांझ के उच में फेर आ जाथे अपन खोंधरा में। अउ हमन मन बर सरकार कतका व्यवस्था करे, डामर रोड बना दे हे, हे नी? वो हमें किलोमीटर लिख दे हे, इतना दूर रायगढ़, इतना दूर खरसिया, अइसे कहिके, तब ले पूछत रथे, कते डहर हे जी रायगढ़? सोझ नी जात तो आँखी फूट गे, डामर रोड हावे ते। अब चिरई बर रोड बने हे? नी बने हे। कते जंगल, कते झाड़ी घूम घुमा के वो सांझ ले अपन खोंधरा म आ जाथे, त हमन दिमाग वाला धुन वो चिरई ह कथों गा। हे नी? अरे वो जंगल में कई ठन ओकर खोंधरा हे, ओकर घोंसला हे, त अइसने कई ठन पेड़ हे, त दूसरा पेड़ में नइ चल देतिस? त नहीं, समझ जाथे। पशु मन में अब्बड़ विवेक, एक घांव जे रद्दा म रेंगही, उहीच रद्दा म आथे वो। अउ हमन एक घांव अंते जाबो त एक घांव अंते रद्दा म चल देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ हर चीज हे हमर करना, कइसे? पढ़े लिखे हस, किलोमीटर लिखा हे, रोड ल जानत हस, कोनो ल पूछ सकत हस, लेकिन वो चिरई मन बर कहीं नहीं हे, तिहां डायरेक्ट अपन घर आ जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान सब ला अलग-अलग पावर दे हे जी, एकरे सेती सब जीव भगवान के नाम लेथे। तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। तुझ में राम। कहू का? अब हमर में नइ समाय हे दई, कहत हंव ते मन झन भजो। सब ला भजन करना हे, जोरदार ताली बजा। तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। सबसे कर लो प्रेम जगत में, सबसे कर लो प्यार जगत में, कोई नहीं पराया है। तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। उही गिरगिट हे, अब आज हमर मन के प्राण ल बचाए बर अपन प्राण के आहुति दे दिस। त एक काम कर महाराज, कइसे? ये बड़ा दयालु चोला हे, एला मरे जिए चकलस ले छोड़ा देथन कहत हे। कोन मन? साधु मन, महात्मा मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एला मुक्ति दे दे। अब बइठिन साधु मन, अब भजन करे लग गे गा। अपन अपन तपस्या के पुन ल दो अउ गिरगिट ल मुक्ति दे देबो। एकरे सेती संत मन के गरिमा हे, महिमा हे। प्रेम से बोल शीतला मैया की जय। एक झन कथे हम 3 महीना के पुण्य ल देबो, एक झन महात्मा कहत हम 2 महीना के, एक झन कथे 1 महीना, एक झन 15 दिन, एक झन हफ्ता दिन, एक झन कथे 3 दिन, एक झन कथे 2 दिन, एक झन कहत 1 दिन, एक झन कथे हम एक जुआर के सकबोन कहत। अरे कतको जुआर के होय दे तो, त पाप ह कम होगे अउ पुण्य ह बाढ़ गे। काकर? गिरगिट के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ मुक्ति देबो कहत हे, ते कते दिन हे दादा? पुत्रदा एकादशी, भगवान नारायण के परब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माला जाप करे लग गे, गिरगिट ल पत्ता म राख दे हे। अब सब साधु एक भांवर बइठ के एला मुक्ति दे देबो कहि भगवान के आराधना करे लग गे। तग, हे नी? श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। पित मात स्वामी सखा हमारे। पित मात स्वामी सखा हमारे। हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण हरे हरे। राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण राधे राधे। हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण हरे हरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। भगवान नारायण के आसन डोले लग गे, त शेष के सइया म सुते भगवान नारायण। हजार मुड़ी के सांप। एती देख ना, सांप निकले हो। अंते ल देखथस, हजार मुड़ी के सांप। अउ हजार मुड़ी के सांप में भगवान नारायण शयन करे हे। कई झन विष्णु जी ल मजाक करथे। वो ठंडा ठंडा म सुते रहिस बहिनी, सांप में सुतही तेला मजा रही। चल तो पिटपिटी म सुत के बता। मरहा सांप सन हमन नइ सुत सका। हजार मुड़ी सांप में भगवान सुतही, अउ भगवान सुतही दुनिया ल ते राखबे, देवी देवता नइ सुते। अइसे देखते चल। अभी गणेश ही 11 दिन बर ओला देखो, लिप लाप करथे का? 9 दिन बर दुर्गा माता आथे, वो अइसे कर रहे। कइसे? एला पलक ले झपक दिही नी, त एको झन नी बाँचन, मैं बता देथों। पलक झपकते परलय अउ पलक उठाते सृजन। ये देवी देवता म पावर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये पावर हे। हाँ, देवी देवता मन सुते नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान नारायण शयन करे हे अउ लक्ष्मी माता चरण दबा। नारी बर एके ठन धरम, एक ही धरम, अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गोड़ हाथ लगड़े करो कहा। ददा मन के, त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नहीं लगड़े। ले न्या लगड़ दे कहे, तोरे गोड़ ह पिरात हे। हमन मरत रहन, कमात हमात हन ते। वो रात भर नहीं लगड़ा का, ले भैया आराम कर कर। पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद तुमन ला भोजन करे के अधिकार हे। त कहाँ पाबे, पहिली त अपने दमोर डार। एको कनी देरी होगे, ते खाए पिए के बेरा, हे नी, वहाँ गली में निकल जाए। खाए पिए के बेरा घुमात हे या। अइसे कहि के, हे नी? अउ उसने चिल्लाबे त एको झन अउ निकल जाथे पड़ोसी मन। अई कोन ला कथस दीदी? कथे, "उ तोर बड़े, उसने चे बहिनी, हमरो छुछुआत नहीं आए।" साखी गवाही होगे, भड़क ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे, खई ते खई संखरी लऊ लगा दी। अबे करी बिचारा, फेर तो कथे, "जा, जा, हे नी? हाँ, जान ओकरे घर बोजबे, खाए पिए के बेरा ल नहीं जाना।" अरे हे ना वो, कइसे करबे, संगत साथी में बइठे लागथे। अउ हेरी तो सूत जथे, खाए ल नहीं देस, कथे, "लइका ह रोवत हे, नहीं देखत हस?" आधा रात के लइका रोही जी सूत गे हे। ओला खाए चलन नहीं देना हे, तब कइसे कर? पहिली पति ल भोजन, एक दिन देबे तहन तो जान डारबे, अतका कन खाथे कहे। बिहान दिन नंगत अकन दे दे, अउ जादा देबे त बचाबे करे। अउ पति जूठा प्रसादी बचा दी, उही महाप्रसाद। पति जूठा प्रसाद, उमे हेर अउ खा, बने पति के भई, देवता पति। तोला देवी समझथे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा प्रसादी। कइसे? अब मंद मउहा ल पी के लार मार ल टपकाहे, तेला थोरे खाबे। ओ त जरहा पति हो। आई कुड़ेरा वाला महाराज तो कही, त मंदहा के थोरे के हो बाबा। अब आजकल तो अइसे समय हे, काकरो जूठा ला कोनो चला नहीं खाना हे। अब ते कोरोना मरत हे, त ओला थोरे मारबे। हे नी? आई मैसेज पर आहे बीमारी हा। ये परीक्षा हे। बीमारी बीमारी थोरे जी। आदमी कहत रथे, हमला बड़ प्रेम करथे जी, हमर घरवाली हा। हमर पूछे बिना कहीं काम नहीं करे। कइसे? अब तोला कोरोना होगे त। वो लोग लइका ल धर के दूसरा खोली में चल दिया, बड़ प्रेम करथे ते। हे नी? कइसे? नारी मन कहत हे, हमर पति अब्बड़ प्रेम करथे या, हम जे कथन ते लेथे दई, अइसे कहा। अब तोला कोरोना होगे त। लोग लइका ल धर के वो दूसरा खोली में चल दी। सबो के सबो मर जबो, कइसे बनही वो, लोग लइका ल कोन देखही? उसने थोरे कहत हे वहा, ते मरबे तहन अउ बनही तो कहा हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे? त स्वार्थी हे दुनिया, मतलबी, मैं बता देत। हाँ, जियत ले कतको सुंदर नारी हो, हे नी? पति बीत गे, हे नी? हाँ, त नारी बर बेकार होगे। कतको सुंदर पति हो, कइसे? हाँ, पत्नी बीत गे, त पति बर बेकार होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब भगवान निस्वार्थ प्रेम देथे, चाहे दुख में हो, चाहे सुख में हो। अउ तोर कहीं खराबी होगे, कहीं शरीर बिगड़ गे, कहीं बीमारी में ग्रसित होगे, त अतका प्रेम करत ते पति तोला हिरक के नहीं देखे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? हमरे पर आहे वो बीमारी हे। अउ मइनसे मन ज्यादा उसने स्वार्थी बनाए। कृष्ण कथे, देखो, सारथी बनो भैया, स्वार्थी मत बनो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सारथी बनो लेकिन स्वार्थी मत बनो। सारथी बनो त ओकर जीवन तक साथ दो। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये जीवन हर रथ हे अउ मैं दू झन, हाँ, बइठने वाला हूँ तुम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति अउ पत्नी। तब जीवन तो भैया एक रेल हे, कभी पैसेंजर कभी मेल हे। जीवन तो भैया एक रेल हे, कभी पैसेंजर कभी मेल हे। सारथी बनना हे, स्वार्थी नहीं बनना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो बीमारी आथे, मइनसे बर आहे, अउ दूसरा बर नहीं आय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। कुकुर ला वैक्सीन लगे? धुन अइसे मास्क वास्क बांधथे, धुन गरम पानी पीथे, कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे? एक झन ला कोरोना कथस, गांव भर ला कोरोना होहे नी, सबके जूठा ल खा दिही अउ डामर रोड में सूत देथे वो। ट्रक चलत में आ चपक, तोर हिम्मत हे ते कहे। अइसे तोर ट्रक में मरे बर होही, तोरे ट्रक में मरबो जी। अब मरे के नइ लिखाय हे नी, त एक ठन ट्रक कथस मिस्टर, कइसे? पूरा रायगढ़ के ट्रक ला लान नइ मरन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पूर्ण विश्वास तुही मन ला हे जी। कइसे? हमन ला दूसरा ल कोरोना हो रहिते, हमन ला डर लागत रहा। महूं ल हो जाही का रे, कई झन डर में निपट गे। डरे डर में मर गे कई झन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ कुकुर ला डर हे? कोरोना तोला होहे, तोरे जूठा ल खा दिही, अउ डामर रोड में नींद भर सूत जथे, हमन वहाँ एसी लगाए हन, तिहाँ नइ सूते सकत। त भगवान ऊपर पूर्ण विश्वास वो पशु हे तब ले करत हे, हमन ला विश्वास नइ हे जी, एकरे सेती धोखा खात हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो बिना विश्वास के भक्ति नइ हो सके ना, हे नी? तो विश्वास करना च पड़ही, एक दूसरे ल विश्वास करबो तब तो चलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। भगवान नारायण शयन करे हे, लक्ष्मी माता चरण दबात हे, अउ चरण दबात रहय त एको ठन किली फेंकावो काकरो करा, ये रोगहा उड़ाथे। मोला अच्छा नइ लागे, कहीं सींग निकले हे कइसे, अउ सोझ नइ रहितिस का अइसे, त घेरी बेरी ले अइसे करत हों, त वो अउ ठाढ़ हो जाथे। वो अभी वो वीडियो में देखे हंव, वही, वो दे यूट्यूब में अइसे उड़ा या, ये तो गए ठाढ़ होथे। अब अइसे सपटा देथे त आदमी मान जाथे, समझा ले दोखहा। अब एला मुंडन करहूं, अब तमाशा हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर भगवान नारायण के आराधना करिन ना, तो गिरगिट ला का दे दिस, का योनि मिल गे? मनुष्य योनि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का बना दिस भगवान ओला, हे नी? अरे सुंदर कन्या, सुंदर कन्या बना दिए प्रभु जी, बना दिए प्रभु जी। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। भूखे को भोजन, प्यासे को पानी पिलाएंगे। भूखे को भोजन, प्यासे को पानी पिलाएंगे। अपने अंगना में, जय हो। ओ अपने अंगना में तुलसी लगाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। अपने अंगना में तुलसी लगाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। ओ कृष्ण चरणों में बलि बलि जाएंगे। ओ कृष्ण चरणों में बलि बलि जाएंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। ओला कन्या बना दिस कोन? गिरगिट ला। भगवान नारायण के कृपा। पुत्रदा एकादशी के दिन हे ना, अति सुंदरी कन्या। आँखी मुंदो मैं लइका बना। आँखी मुंदो न वो, नजर डीठ लग जाही। एक दो त्री 50 डोंगरी, जल्दी से लइका बन जा। ए दे मान लो, ए लइका हे। ए दे, ए दे लइका के मुड़ी, ए लइका के हाथ, ए लइका के गोड़। ए दे बाबा सूट पहिरे हे लइका। ए दे, ए लइका के गोड़, ए लइका के हाथ, लइका के मुड़ी जोरदार। गोरा नारा लइका। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? मुड़ी ला डोलाव पथरा हो। नइ रहय ना, अउ दांत नइ हे, दूध के व्यवस्था करे भगवान। दांत नइ हे, त दूध पी, सब अपन अपन माता के दूध पी जिए हे। दांत नइ हे, दूध पी, दांत जागे, भात खा, भोभला होगे त रसगुल्ला खा। त भोभला म रसगुल्ला खाथे, गप ले डार चुप मसक मत गोठिया। अउ गोठियाबे सबो चासनी फेंका जाही काला ठिकाना पर। दांत नइ हे, दूध पी, दांत जागे, भात खा, भोभला होगे त रसगुल्ला खा। जोरदार गोरा नारा। कन्या, हाँ, महात्मा मन देखिन तब कहे लगिया, एला मुक्ति देबो कहत रहेन महाराज, ये तो कन्या बन गे। हाँ, एला कोन काजर पाउडर लगाही, कोन पालन पोषण करही? बड़े महात्मा कथे, बेवकूफ जैसे बात मत करो, तुम ही पालन पोषण करने वाले हो। अरे भगवान जनम दे हे, हाँ, तो उही पालन पोषण करही। प्रेम से बोल शीतला मैया की जय। दे देन भाई। ओ डहर दुहू आई, मंच में नहीं आना। हाँ भाई के जल्दी। हाँ, उधर बता दे, लिख दे, लिख दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। हाँ, का नाम हे त समझ नहीं आइस हे। अब हक कर ले इसे, हाँ। अउ टेकाय ल धरथे त गड़बड़ होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्या जनम ले हे, कहे लगे, तुही पालन पोषण करने वाला, भगवान जनम दे हे, तो पालन पोषण करही। हाँ, गौ माता गोरस पिया के जियाबो लइका ला। ते लइका के नाम का नाम रही महाराज? तब तो बड़े महात्मा कथे, अरे किसी जननी न जनी नहीं से, और मंत्र रुद्र पैदा हुई, इसलिए इसका नाम मंदोदरी होगा, अपने अपने बानी से। इसलिए इसका नाम मंदोदरी होगा, अपने अपने बानी से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कन्या के नाम मंदोदरी होही। हाँ, मंत्र रुद्र पैदा हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्या के नाम का होगे? मंदोदरी। प्रेम से बोल मंदोदरी मैया की जय। वो ऋषि कुमारी हे, संत महात्मा कृपा से ओकर उत्पत्ति हो। कन्या ल गौ माता गोरस पियात हे, साधु मन बेटी के बतौर राखे हे ओला। आठे पाठे कन्या बाढ़े लग गे। अब बाढ़त हे तब साधु मन बर फूल लान दे पूजा करे बर, लकड़ी लान दे हवन करे बर। 16 बरस के होगे कन्या। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अति सुंदरी, 16 बरस के कन्या होगे। तब बेटी के बतौर हे त साधु मन के कपड़ा लत्ता ल घलोक कांचे। प्रेम से बोल शीतला मैया की जय। त एक दिन साधु मन के कपड़ा ल कांचे बर सरोवर में गे, त कपड़ा में लग गे रहा दाग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे भगवान, अगर ये दाग नहीं छूटही त महात्मा गारी दिही। तब कइसे? वो दांत में चाब दिस वो दाग ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कपड़ा में लगे रहा ते दाग का चीज हे? अरे नैष्ठिक ब्रह्मचारी, एक नैष्ठिक ब्रह्मचारी, अउ रहा तपधारी, रहा तपधारी। शक्ति स्खलित हो गई, शक्ति स्खलित हो गई, कपड़ा में धब्बा लगा भारी, कपड़ा में धब्बा लगा भारी। शक्ति स्खलित हो गई, शक्ति स्खलित हो गई, कपड़ा में धब्बा लगा भारी, कपड़ा में धब्बा लगा भारी। सांसों की जरूरत हो जैसे, सांसों की जरूरत हो जैसे जिंदगी के लिए, प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। बस एक भजन चाहिए आत्मा के लिए। बस एक भजन चाहिए आत्मा के लिए। सांसों की जरूरत हो जैसे, सांसों की जरूरत हो जैसे जिंदगी के लिए, प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कन्या वो दांत में चाब दिस, वो काय? एक साधु के शरीर के शक्ति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दांत में चाब दिस गा, सांस के माध्यम से गर्भ में चल दिस अउ गर्भवती होगे मंदोदरी। प्रेम से बोल मंदोदरी मैया की जय। हाँ, गर्भवती होगे। अउ गर्भवती रथे ते माता मन अति सुंदरी दिखथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषिनी अति प्यारी, सहज सुशील, अइसे मंदोदरी महतारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अति सुंदरी, हाँ, गर्भवती रहिथे माता मन। साधु मन का जाने दादा, माता मन रतिन ते मन जानतिन। कई झन दाई मन अतका अनुभवी रहय पहिली, वो देख के बता दे, देखबे रे, ये जेठ ल पुरोही अउ वही कहा। पहिली के माता मन सुई मन अतका, आजकल ते सोनोग्राफी हे नी, वहाँ एक्सरा मेक्सरा करवाबे ते फेल हो जाथे, लेकिन पहिली डोकरी मन वो बता दे ते फेल नहीं होय दादा। देखबे जेठ ला पुरोही अवही, अउ आई जाय भाई, टूरी होही धुन टूरा तेला बता दे। पहिली नींदे कोड़े ल जाय, अउ नींदे कोड़े ल जाय त परसा के बांदा मिले, परसा के बांदा। हमर छत्तीसगढ़ी प्रयोग हे वो। सियानी मन जाने, अब के बहू बेटी मन तो परसा च ला नहीं जाने, त बांदा ल काला जाने। हैं? हर चीज के ज्ञान होना चाहिए। काबर? हव, पढ़ना अच्छा जरूरी नहीं है, जीवन में गढ़ना भी जरूरी है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे सबो नौकरी ह नहीं मिल जाय, अउ सबो नौकरी हो जाय त कोन नांगर जोतही? छत ऊपर में धनिया बोबे त इसने धान ला थोरे बो डारबे। शहर मन में नहीं, छत ऊपर धनिया बोए रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे करी जगह च नहीं, बिचारी मन माटी चढ़ाए रथे, नीचे धनिया बोथे। सबो के सबो हमन हा ऑफिसर वर्ग में चल देबो, त किसानी ल कोन करही, ये धरती के सेवा ल कोन करही? कइसे? कहाँ के चाउर ल, जनता ल खात हे, त चाउर कहाँ के? किसाने के तो हे का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो पढ़ना जरूरी है, लेकिन जीवन में गढ़ना भी जरूरी है। हाँ, हर चीज ला तैयारी करो, बहू बेटी मन, केवल पढ़ाई में ध्यान नहीं, अउ घर के काम काज ला घलोक सीख। त आजकल माता मन बिगाड़ देथे लइका मन ल। एक कनी पढ़ के ही तहन, हाँ, जा, जा, जा। जा उधर देखबे, हाँ, पढ़त रहिबे, नेट में पढ़बे, वो नेट वेट में नहीं पढ़े, वो मैसेज करही दुखही। ये सब तमाशा हो गे। हव, वो जब ले मोबाइल आहे नी, अउ सब गड़बड़ हो जात हे गा। हम देखत हन भाई, वो आधा रात के मोबाइल करत थे। हमर रोज के काम हे, कार्यक्रम देबो, वापस होथन दे। अउ कई जगह त गांव भर के सब झन सुते हे, त वो टूरा फोन करत हे। वो मोदी ल ज्यादा पावर वाला हे का वो? कइसे? जे राष्ट्र फिकर करत तेला ओतका सुते के समय फेर एला नहीं। उसने आदमी ल अमराव नहीं, इतना मारो, तोर का काम हे रे, बता कही। कई जगह होय, हमर कीर्तन होय, हे नी? सियान मन नियम बना दिस, जे आधा रात के फोन करत मिलही, तेल मनमाने दू चोरो रे। तोर का काम हे, तेल बताए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, आजकल ऐसे